तो कहते हैं महादेव से कि महादेव महादेव आपका हम शिष्य हैं, आप मेरे गुरु हैं। तो महादेव से कैसे जुड़े? जहिया से शिवा के गुरु बनवली हो तहिया से, जहिया से शिवा के गुरु बनवली हो जहिया से हरवा लगा है मंदिरवा हो जहिये से, हरवा लगा है मंदिरवा हो जहिये से। आइए थोड़ा सा दीदी, ताली बजाइए, आइए दीदी, आइए दीदी, आइए। जय हो, जय हो, जय हो, जय हो। जहिया से शिवा के गुरु बनवली हो तहिये से, जहिया से शिवा के गुरु बनवली हो तहिये से, हरवा लगा है मंदिरवा हो तहिये से, हरवा लगा है तब क्या है दीदी, सुनिए। सास मोरा संग में, ससुरा मोरा संग में, सास मोरा संग में, ससुरा मोरा संग में, सास मोरा संग में, ससुरा मोरा संग में। क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। आइए दीदी, आइए। हरवा लगा है मंदिरवा हो चाहिए, हरवा लगा है मंदिरवा हो चाहिए से, हरवा लगा है मंदिरवा हो चाहिए। क्या बात है, क्या बात है दीदी, आज महादेव की कृपा है, महादेव इतना दयालु है, भोलेनाथ की दया बरसाते हैं। या या क्या बात है, हिला के हिला के, हाय हाय। गोतन हमारा सांघा में देवारा हमारा सांघा में, गोतन हमारा सांघा में देवारा हमारा सांघा में। और क्या है काजल दीदी, घरवा लगा है मंदिलवा हो जाहिए, घरवा लगा है मंदिलवा हो, घरवा लगा है मंदिलवा हो जाहिए। बताइए। जहिया से शिवा के गुरु बनवली हो, तहिया से जहिया से शिवा के गुरु बनवली जी, तहिए से घरवा लगा है मंदिलवा जी, तहिए से घरवा लगा है मंदिलवा जी। जहिया से रीता दीदी कायलन चरखवा जी, जहिए से जहिया से नीता दीदी कायलन चरखवा जी, जहिए से घरवा लगा है मंदिलवा जी, जहिए से घरवा लगा है मंदिलवा जी। जय हो दीदी, ताली तो काहे बंद कर दिया। दीदी हमरा में तो होश करवाते हैं। जहिया से रीता दीदी घोषणा करवलन जी, जहिए से जहिया से रीता दीदी घोषणा करवलन जी, जहिए से घरवा लगा है मंदिलवा जी, घरवा लगा है मंदिलवा जी, जहिए। क्या बात है, हिला के हिला के, हाय हाय, जय हो जय हो जय हो जय हो, ताली बजाइए दीदी। हाँ या हाय हाय, अंदर संभाल के, अंदर संभाल के, हाँ हाँ क्या बात है। और दीदी के नाम पर जब ताली लगाओ दीदी। या जहिया से रीता दीदी कंचन के बोलैलन जी, जहिए से जहिया से नीता दीदी चारा जागवैलन जी, भगवान की, हरा हरा महादेव की, प्रेम से बोले सच्ची दरबार की, दुख हरनी माता की। अच्छा लगा? हेलो दीदी।